रामकृष्ण हरी। मंगळवेढा रो जको दामाजी पंत वेत्तो। दामाजी पंत अत्रा भक्तिवान वेत्तो, दयाळू वेत्तो, मायाळू वेत्तो। आणि वो वरस जको एक वरस दुष्काळ पड मेलो तो। दुष्काळ पडगो जना ओर घर जे जाव, दामाजी पंतेर घर जाव जेन जो कोनी ऊ बना बाटी खायेर मेलतो तो कोनी कस। जको शे कुण दाड़ी कतो शेजार पाजारेर हाई, वो गामेर आसपासेर आते ते जाते ते, वनेन जेन मालम वेतो जको ओर घर जाते ते, कारण दुष्काळ पड मेलो तो, पेटेन भूक लागी तो विलाज छेनी। हाई केन जाते ते कनेर कनेर लोग जो कोनी पछ एक माणस वेतो, जो कोनी ऊ भी गेतो बाटी खायेन। जना ओर ताटे माई शे पंच पकवानेरो जेवण, पंत कतो दरबारे माई एक कार्यकर्ता वेतो, ओर जको खजिनदार वेतो, बादशाह हाते हेट खजिनदार, रसनी जको ऊ वेतो। कतो ओरच हाते माई शे चावी वेती खजिनार कतो, धान्य धुन्य भांडार ओर हाते माई वेतो। जना जो कोनी दामाजी पंत घरेर ती ठीक वेतो, पण लोग खाये पियेन ओर घर जाते ते, जको एकले को माणसेन खायेन घाल दिनो जको ऊ रोय लागो ताट देखतानी। रोय लागो जना पंत कच ओन, का रोरोची भा, का रोरोची अनेर ताटे पर बेसन? जना ऊ कच, महाराज, म ई पेट भरन बाटी खायूं, ई सोनेरो कोळ मुंडाग छ जको खारो छूं, म खालदो। अन मार घर मार गोणी बेट बेटा शे भूके छ कलागो। म कू खाऊं, मार नरडीर हेट कोळ गलारो कोनती है, करन केतानी पंतेन ऊ माणस कच। कच जना पंत कच ओन, तू काळजी कर मत कच, तू खो कच। तार घरेर न अन्न धान्य एक वरस खावा जत्रा म दूचू हाय करन केतानी ओन वचन दच आणि खो करन केन खायेन लगाडच। पछ ओर भी हाते हेट नोकर चाकर वेते पंतेर घरे माई। पंत पछ वनेन काई लागच कोनी राशन पाणी एक महिनारो, एक वर्षेरो जे काई लागच जार, दाणा दुणा कोडी, असो वसो भांदताणी जको वो दी माणसेन मेल दच। मेल दच जना वो दी माणस ले जाताणी ओर घर मेल देन डिगरे आवच। अन पछी बाटी वो खालेन जाव जना कच, तू कत गेतो कच, हमनेन जको अन्न मळेर मुश्किल वेरी छ अन तार घर जको अतरा राशन भरन आयच, कत गेतो हाय करन कच। जना अबे ऊ केना कच की म वत पंतेर घर गेतो, दामाजी पंत छ मंगळवेढान ओर घर गेतो, जेर मन जेवण बिवण घालताणी जो कोनी अतरा मन एक वर्षेर जो कोनी धान्य वो शे दे मेलोच हाय करन कच। जना अबे एक सांभळगो, दी सांभळगे, तीन सांभळगे, सारी गाम सांभळगो, शे आसपासेर लोक सांभळगे, जको शे धाटे उठन दामाजी पंतेर घरेन। धाटे जना जाताणी दामाजी पंतेन कच, दुष्काळ पड मेलोच महाराज, हमनेन अन्न पाणी छे, हमार दशा दशा हेरीच, बेट बेटा मररेच भूके ती, काई करा करन केताणी जको ओर मुंडाग जान रोये लग जावच शे, झोळी पसरे लग जावच, हमनेन द करन केताणी। अबे दामाजी पंत काई करेवाळो, जत्रा वेतो ओर कन ओर ताबे माई जे ओर घरेरो वेतो शे वेट नाको। शे वेट नाको, पण ऊ कू वेट नाको, घरेरो कू वेटरो जू भार प्रचार वे लागो। ओर घर गे कतो शे दच आपणेन पंतेर घर जाव, पंतेर घर जाव, जे उठ जको दामाजी पंतेर घरेन जायेर जको वाट पकड लिदे। वाट पकड लिदे जना पछ अबे घरे मायरो तो शे भांडार खुटगो ओरो। जे घरे माय वेतो ओन लागेवाळो वेतो, जत्रा रकाड मेलो तो, गोळा कर मेलो तो, शे खुटगो। अबे काई करू हाय करन केताणी दामाजी पंत जको विचारेम पड जाच। माणस तो आताणी घरे मुंडाग नावडेनी जत्रा उबरे गे। अबे काई दू अन कत्ती दू हाय करन विचार करच। पछ ओर तांडरीन बलावच अन कच, ओर तांडरी भी धार्मिक हेती, सात्विक हेती, आच हेती, ऊ भी कच, महाराज, कच आपण दारे बाकले लोगोनी जे आयच वनेन आपण होटो विनमुख मेलेर छे कच, काई बना देर मेलेर छे। वनेन तो देणू तो लागीयच, पण अबे देरो कत्ती? जना ऊ कच, महाराज थांब कच। आणि जाताणी जो कोनी गंगा जमुना नामेरी कच ओरी पेमे येती कच, पेमे दी कतो वो पेम पहिला हाई जमीनी माई खोदन ओर माई धान्य भरते ते कच, जो गंगा जमुना नाम येतो वने। जो अतरी फुल टच भरी ती जो कोनी कच ओर तांडरी कच की चावी ले जोन वो गोदामेरो बाकलो वगाड नाक अन द कच लोकुन, काई विये जको लारती देका आपण। पछ जाताणी दामाजी पंत पांडुरंगेरो नाम लेन दरवाजो खोल नाको। दरवाजो खोलन जे वेटो केची शेन केन लागच जेन आताणी ले जाव करन केन के दिनो। पछ लोक जो कोनी आसपासेर कतरा कतरा लोकुन आवा गी वात गी काने पर, वतरा शे लोक जो कोनी दामाजी पंतेर घर आताणी हाजर गे। आणि वो शे जेन जत्रा लागच, जेन कतरा लागच, कतरा लागच, वतरा शेन धान्य वेट नाको। वो आवडी मोटी मोटी जे पेम हेती जको वो शे ठाली वेगी। पिसा बी एट नाको, खलास से, काई रकाडो कोनी से, मोकळो वेगो, ठालो वेगो आणि से वेट नाको जकोनी वार्ता डगरगी बादशार काने पर। आणि लोक केना के की दामाजी पंत से ठाल कर नाको, से वेट नाको, काई रकाडो कोनती आई करके। दामाजी पंत वेटेन काई, ऊ काई मालक छ काई? ऊ तो मारो हातेरो कामगार जकोनी स्वतः कू वेटो मन बना पूछेरन काई किदो केन बादशान आवगी रीस। रीस आवगी जना बादशाह जकोनी हुकुम जारी किदो की वोन लाव बलातानी नात करके। लाव बलान करके जना शिपाई आन पकडन दामाजी पंतेन लेगे बादशाह कन। बादशाह कन ले जान हुब कर नाके। बादशाह मुंडा हुबो रेगो जना पस बादशाह के कच, महाराज, म तो से वेचना, से दे नाको छु, से दान कर नाको छु। मार चूक छ, मन कलागो तू काई शिक्षा देची जको म शिक्षा मान्य छ आई करन केतानी के नाको बादशाह। मान्य शिक्षा कर लिदो जना पस बादशाह ओन कच की एरो सर कलम कर, तो एरो मातो काट ना, मुंडी काट नाको आई करन केतानी के नाको बादशाह। के नाको जना पस दामाजी पंत कच की ठीक छ कच, मार मुंडी कानी काट नाक, पण कच मार शेवटेरी इच्छा पूर्ण कर करन केतानी कच। जना मरेवाळ्यार शेवटेरी इच्छा तो पूर्ण करते ते। ठीक छ, काई छ तारी इच्छा करन केतानी पूछच ऊ। कच मन एक खोळा जातानी मार पांडुरंगेन भेटन आय दो। पस लारती मार काई करेर छ जो कर नाक आई करन केतानी बादशाहन जकोनी पंत कच। जना ठीक छ जो करन केतानी मेल दच ऊ। मेल दच जना पस ऊ जावच घरेन। घर जावच पांडुरंगे कन। पांडुरंगे कन जातानी जे ओर टांगेन मिठी घालन रोवच। पांडुरंगा कच, म जर आबे डगरगो बादशाह कन तो मार मुंडी काट नाकच आणि मन मार नाकच। तारो दर्शन मन फरन मळेनी कच। मन स्वर्ग चायनी, मन वैकुंठ चायनी, तार पगेर चरणे माई धूळ वेरेती मन। जकोनी मार तो, म तो न करेरो काम तो कर नाको छु। आणि ओर शिक्षा मन मात्र मृत्युदंड छ। आणि मन तारो दर्शन सवारेती मळेनी। करन मन दुःख वेरो छ केतानी ओर पगे माई पकडन मावोन गच मिठी मारन देवे मुंडा डस डस रोरोच। दामाजी पंत वत रोरो जना विठ्ठलेन दया, पांडुरंगेरो मन भरान डिगराय, ओन भी रोवणी आली की भक्त मोती कतो आबे मरगो कतो छुटगो करन केतानी विचार कररोच। आणि मार भक्तेर ऊपर असो संकट आमेलोच करन केन पांडुरंग स्वतः जकोनी एक ढेड्यारो रूप लेतानी जावच वरकन। बादशाह कन जावच, बादशाहन जातानी कच, ए बादशाह कच, म पांडुरंगेरो जकोनी म ई छु कच, दास छु। आणि ओर जकोनी कतरी दार काई फुकट दिनो कोनती केनी, ऊ जकोनी तारो माल से वेचोच करन केतानी कच। आणि वोई भी दाम दुपटे माई वेचोच कच। एक काळोसो घोंगडी खांदे पर लेन, एक हाते माई लकडी लेन, मातेन मुंडासा बांधन, रुमाल बांधले तानी नाही, एकांदे एका ढेड्यार डोंबाऱ्यार नाही अवतार लेदोच भगवान। वसो अवतार लेले तानी भक्ते सारू ग्यो। सारी जगेरो चालन करता, विश्व करता, घडेवाळो, पालन करेवाळो, जकोनी भक्ते सारू एक ढेड्यार रूप लेदो। आपण ढेड्यान कनाई छिपान लानी, जको भगवान स्वतः ढेड्या वेगो। आणि एक ऊ हाते माई एक पिशवी लेले तानी निकळो। जातानी बादशाह मुंडा गोशे अवतारे माई हुबरेगो। देखतानी बादशाह कच, तू कशेन आयची? कच म दामाजी पंतेरो जकोनी ई छु, दास छु। आणि म जको ऊ काई करमेलो देखी हसाब करन ई देखी लामेलो छु। आणि जेन केन कतरा दिनो छु ओर हसाब छ आणि येत पिसा छ करन कच। दाम दुपटेती तारो माल वेचोच करन केतानी कच। जना दामाजी पंतेन पांडुरंगेन ऊ कोर, बादशाह कच की द पिसा करन शिपाईन लगाडच मोजे। शिपाई मोज मोज मोजन जकोनी बेशुद्ध वेन पड जावच तोई वो आवडी थैली माई ले जामेल जको पिसा कुटेनी। काई कृपा अन काई ओर ई, जको पस भगवंता जकोनी ओर मुंडा ले जान पिसा ठलाव, जको ढीग लाग जाच पिसा। ढीग लाग जाच जना बादशाह ऊ देखतानी घाबरी वे जावच। आणि कच, म वन माफ करनाको छु, वन बलाव वन करन केतानी कच दामाजी पंते। बलाव करन क जना पस ई पिसा दे देन फेट देतानी तार मालकेन मेल द करन केन ओन कच। क जना ठीक छ केन जावच, जातानी वत केवच दामाजी पंते, ए उठ कच दामाजी शेठ उठ। ना कच, काई वेगो महाराज? काई वेगो तो कलागो, तार सेवादारी फिटगी छ, अन तोन बादशाह बला जो करन केतानी कच। जना पस बादशाह कन जावच, जान देखच वत, जकोनी बादशाह ओन आंगेती जकोनी नमस्कार करच, कच तू जत्रा कतरा फायदो दिटो छी कच, असे दुष्काळेम सदा तू मारो अतरा फायदो करन दिनो। गोदामे ठाल हेगी ती जारेरी, जको पिसाती भरागी है करन केताणी कच वोन बादशाह। अन कच तोन म माफ करनाको, तार काई फाशी शिक्षा घालू छेई कच आबे, तोन माफ करनाको छु, जो करन केताणी कच। ना महाराज कच, पिसा लेन कुण आयो तो? कुण आयो तो? तो तारो दासज आयो तो कच। वोर नाम जको विठू वेतो क लागो, विठू तारो दास आयो तो वत पिसा लेलेन। आणि मार लोकुन जको नी पिसा मोजेन आयो कोनी, अतरा पिसा लेन आयस क लागो। तोन मालम छे काई हाई करन कच। जना ठीक छ कच महाराज, मन मालम छ कच, म जाऊं छु करन केन होटो आवच, होटो आवच अन पांडुरंगेर पगे माई पड जाताणी कच, तू मार ऊपरेर आवडा मोटो संकट टाळो भगवंता, संकट टाळो, पण तू मार का व्यो कच? मारे सारू तू अतरा एर एर पर डगरगो भगवंता करन केन। आन भगवानेर पगे माई रो रोन आंकीर आसूती भगवानेन अभिषेक घालच। अन अतरा उपस लारती ओर घर जायनी, दार जायनी भगवानेर पगे माई, चरणे माई। अबे मरगो तो तारच पगे माई मरेवाळो, जग्यो तो तारच पगे माई जग्यावाळो करन केन दामाजी पंत जको पंढरपुरे माई आताणीन वसगो। राम कृष्ण हरी।